बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। 92 न्यूज़ प्राइम टाइम बुलेटिन में खुशामदीद। मैं हूँ यासिर रशीद और मैं हूँ महविश निसार। बुलेटिन का आगाज़ करते हैं। वज़ीर-ए-आज़म इमरान खान का कहना है कि हुकूमत से निकल गया तो मौजूदा ऑपोजिशन से ज़्यादा ख़तरनाक साबित होगा। अगर सड़कों पर निकल आया तो इन्हें छुपने की जगह नहीं मिलेगी। लंदन भागने वाले कभी पाकिस्तान नहीं आएंगे। शहबाज शरीफ लीडर नहीं, कौम का मुजरिम है, उनसे मुफाहमत नहीं हो सकती। अवाम के सवालों के बराह रास्त जवाब देते हुए वज़ीर-ए-आज़म ने अपने मुखालिफिन को पैगाम देते हुए कहा कि वो हुकूमत में बैठकर उनके तमाशे देखते रहते हैं। अगर वो सड़कों पर निकल आए तो उन्हें छुपने की जगह नहीं मिलेगी। आप समझते हैं कि जनाब आज महंगाई हो गई तो वो हो गया। हाँ, महंगाई है, लोग तंग हैं, लेकिन आपके लिए नहीं निकलेंगे, क्योंकि आप निकल रहे हैं अपनी चोरी बचाने के लिए। कौम समझती है ये चीज़, इसलिए आप जितनी मर्जी कोशिश करें, कौम आपको चोरी बचाने नहीं देगी। अगर मैं गवर्नमेंट से बाहर निकल गया, मैं आपके लिए ज़्यादा ख़तरनाक हूँ। मैं अगर सड़कों पे निकला है ना, तो आपके लिए छुपने की जगह नहीं होगी। कोई लंदन भाग रहा होगा और कोई वो आगे, बाकी लंदन भागे हुए बाकी भी उधर जा रहे होंगे। वो कहते हैं जी वो लंदन से आज आ जाएगा, कल आ जाएगा। हम दुआ करते हैं किसी तरह वो वापस आ जाए। वो वापस नहीं आने लगा, उसको पैसे से प्यार है। वज़ीर-ए-आज़म ने अपोजिशन लीडर शहबाज शरीफ पर भी कड़ी तनकीद की। उन्होंने अदलिया से अपील की कि वो मुकदमात के जल्द फैसले करे। अपोजिशन लीडर है जनाब, आप इससे मिलते नहीं हैं, हाथ नहीं मिलाते, इससे बैठते नहीं हैं। मैं इसको अपोजिशन लीडर नहीं समझता, मैं इसको कौम का मुजरिम समझता हूँ। अपोजिशन लीडर का बहुत बड़ा रुतबा होता है एक मुल्क में। अपोजिशन लीडर है, उसने अपने बेटे को बाहर भिजवा दिया है, अपने दामाद को बाहर, और इनके उसका दामाद और उनके बेटे इनके नून लीग के दौर में बाहर भागे थे और असाक डार बाहर भागा था। हमारे दौर में नहीं भागे थे। जब वो जी इंतकामी कार्रवाई हो गई, कभी एडजर्नमेंट ले लेते हैं। मैं तो अदलिया से अपने कहता हूँ कि खुदा के वास्ते इस मुल्क पे रहम करें, डे टू डे हेयरिंग करके इसका मसला हल करें। हमारी डेमोक्रेसी खत्म हो रही है। वज़ीर-ए-आज़म ने कहा कि कुछ सहाफ़ी कह रहे हैं कि लंदन बैठे मुजरिम को तकरीर का मौका दो। ऐसा करना है तो फिर जेलों को भी खोल दें, उनका क्या कसूर है। उन्होंने कहा कि मुजरिमों के सिवा सबको साथ लेकर चलने को तैयार हूँ। इक़्तिदार से निकालने के बाद खतरनाक होने की धमकियां गीदड़ भभकियां हैं। आप इक़्तिदार से निकले तो आवाम शुक्राने के नफल पढ़ेंगे। मरियम नवाज ने ट्वीट किया, ना आप नवाज शरीफ हैं जिसके पीछे अवाम थे, ना ही आप बेचारे हैं और ना आप मजलूम हैं। आप साजिशी हैं और मकाफाते अमल का शिकार हुए। इमरान खान साहब, रोने धोने और ड्रामा करने से कोई फ़ायदा नहीं। सामान उठाएं और चलते बने। जितनी देर आप इक़्तिदार में रहेंगे, अवाम की मुश्किलात में इजाफा होगा। आप इबरतनाक शिकस्त खा चुके हैं। वज़ीर-ए-आज़म इमरान खान कहते हैं कि महंगाई मुझे रात को सोने नहीं देती, तनख्वाहदार तबका सबसे ज़्यादा मुतासिर है। ग्रोथ रेट बेहतर हो रहा है, महंगाई भी जल्द खत्म हो जाएगी। अवाम के सवालों के जवाब देते हुए वज़ीर-ए-आज़म ने महंगाई का एतराफ़ करते हुए इस पर अपनी परेशानी का इजहार भी किया। उन्होंने तेल की कीमतें और बढ़ने का भी खदशा जाहिर कर दिया है। जो चीज़ हम इम्पोर्ट करते हैं वो इफेक्ट हो गया। तेल की कीमत दुगनी हो गई है, बल्कि मैं देख रहा था कि वो शायद और ऊपर चली जाए। तो इसका इम्पैक्ट पड़ता है सारी सोसाइटी पे। बिजली पे पड़ता है, तेल महंगा होता है, ट्रांसपोर्ट पे पड़ता है, महंगाई होती है। तनख्वाहदार तबका बदकिस्मती से, जिनकी सैलरीज हैं, जैसे जैसे महंगाई हुई है ये मुतासर हुआ। जब से हमारी हुकूमत आई है 4 क्राइसिस हमारे सामने आए हैं। सबसे बड़ा क्राइसिस कि पाकिस्तान बैंकरप्ट था, हमारे पास पैसे नहीं थे। बाहर की जो हमने कर्जे लिए हुए थे उनकी किस्तें वो अदा करने के लिए। आखिरी साल सिर्फ बिजली की जो सर्कुलर डेट थी, यानी जो बिजली का वो 480 अरब रुपया था। एक सवाल का जवाब देते हुए वज़ीर-ए-आज़म ने कहा कि मुल्क की मुआशी सूरत हाल बेहतर हो रही है, इसलिए मायूस होने की ज़रूरत नहीं। कोरोना की वजह से दुनिया के अंदर जो सप्लाई शॉर्टेजेस हुई, ये अब उसकी लहर आई हुई है, और इसमें पाकिस्तान अकेला नहीं है मुलव्वस इस महंगाई में। 30 साल में सबसे ज़्यादा बरतानिया के अंदर महंगाई है। फ्रांस के अंदर 13 साल में सबसे ज़्यादा उनके महंगाई आई है। जर्मनी की जो इन्फ्लेशन रेट है वो 30 साल में सबसे ज़्यादा है। पाकिस्तान में जो दौलत में इजाफा हुआ है, यानी जीडीपी में इजाफा हुआ है, 5.37% है। हमारी इंडस्ट्री क्योंकि सबसे ज़्यादा परफॉर्म कर रही है, मजदूरों के हालात बेहतर हुए हैं। कभी किसानों के पास इतना पैसा नहीं आया। 73% उनकी इनकम के अंदर, उनकी आमदनी में इजाफा हुआ है। टेक्सटाइल के लेबर नहीं मिलती, स्किल्ड लेबर नहीं मिल रही, उनकी तनख्वाहें 40 से 60% बढ़ गई हैं। पार्टी टिकट गलत तकसीम हुए, वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने एतराफ़ कर लिया।
کہتے ہیں تحریک انصاف کا ووٹر پارٹی کے ساتھ جڑا ہوا ہے، ووٹ بینک میں کمی نہیں ہوئی، بلدیاتی انتخابات میں ناظم اور میئر کے ٹکٹ اب خود دوں گا۔ ٹکٹس غلط دیے گئے اور وہ بدقسمتی سے کیونکہ بڑا جلدی الیکشن کروایا گیا، مجھے ٹائم نہیں ملا اور ہمیں رزلٹ اچھا نہیں آیا، حالانکہ ہمارا ووٹ بینک انٹیکٹ ہے۔ آپ اگر دیکھیں ووٹ کتنی پڑی ہے، لیکن کیونکہ ٹکٹس نہیں دیے اور ہمارے اپنے لوگ کھڑے ہو گئے ان کے خلاف، تو تحریک انصاف سے لڑ پڑی، جس کی وجہ سے نقصان ہوا۔ یہ آگے نہیں ہوگا۔ کسی نے اپنے رشتہ دار کو اگر کہا کہ میرے رشتہ دار کو ٹکٹ ملے تو وہ ایک اسپیشل کمیٹی بنے گی میرے نیچے، جو پہلے دیکھے گی کہ کیا رشتہ دار میں اہلیت ہے یا نہیں ہے، یعنی میرٹ کے اوپر ہم دیکھیں گے۔ اب یہ جو بڑے ٹکٹس ہوں گے تحصیل ناظم کے یا ڈسٹرکٹ ناظم کے، یہ میں جب تک ان کو خود نہیں دیکھوں گا تو میں بالکل نہیں دوں گا۔ پاکستان ہائی کمیشن لندن، سرچ پیس فاؤنڈیشن اور ورلڈ کانگریس آف اوورسیز پاکستان نے پاکستان کی ثقافتی سرگرمیوں کو دنیا بھر میں اجاگر کرنے کے لیے ایک تقریب کا اہتمام کیا، جس میں ماضی کے عظیم ہیرو وحید مراد کو بھی خراج تحسین پیش کیا گیا۔ تقریب کی صدارت ہائی کمشنر لندن معظم احمد خان نے کی۔ سرچ پیس فاؤنڈیشن کی جانب سے وحید مراد کا مجسمہ مرام ٹساؤ میں نصب کرنے کی کاوشوں کو بھی خراج تحسین پیش کیا گیا۔ سلیم صابری کی رپورٹ۔ پاکستانی ثقافتی رنگوں کو اجاگر کرنے کے لیے لندن میں خوبصورت تقریب کا انعقاد کیا گیا۔ تقریب کا اہتمام پاکستان ہائی کمیشن لندن، سرچ پیس فاؤنڈیشن اور ورلڈ کانگریس آف پاکستان کی جانب سے کیا گیا تھا، جس میں پاکستان فلم انڈسٹری کے عظیم چاکلیٹی ہیرو وحید مراد کو بھی خراج تحسین پیش کیا گیا۔ تقریب کی صدارت ہائی کمشنر معظم احمد خان نے کی۔ اس موقع پر معروف گلوکار نفیس عرفان نے وحید مراد پر فلمائے گئے خوبصورت گیت پیش کیے، جنہیں حاضرین نے بے حد پسند کیا۔ مقررین نے اپنے خطاب میں کہا کہ وحید مراد پاکستان فلم انڈسٹری کا ایک عظیم سرمایہ ہے۔ لندن کے میڈم تساؤ میں جہاں پڑوسی ملک کے کئی اداکاروں اور گلوکاروں کے مجسمے موجود ہیں، وہاں پر وحید مراد کا بھی مجسمہ نصب کیا جائے۔ ہائی کمشنر پاکستان نے کہا، آج کی اس تقریب کا مقصد دنیا بھر میں پاکستان کے ثقافتی کلچر کو پروموٹ کرنا ہے اور خصوصی طور پر وحید مراد کو خراج تحسین پیش کرنا ہے، جو کہ اپنے وقت کے بہت زبردست اداکار تھے۔ آج آپ نے جیسے کہ دیکھا، آج یہ ایک بہت ہی خوبصورت ایونٹ جو ہے آج یہ منعقد ہوا ہے۔ خاص طور پہ وحید مراد کو ٹریبیوٹ پیش کیا گیا، اور جیسے کہ ہم سب لوگوں کو معلوم ہے کہ وحید مراد اپنے وقت کے بہت ہی زبردست فنکار تھے، بہت ہی زبردست ایکٹر تھے۔ ان مینی ویز ہی واز اے لیجنڈ، اور بہت ہی اچھا لگا آج ایک طرح کی یوں کہہ لیجئے کہ کچھ پرانی یادیں تازہ ہوئی اور پرانے گانے سن کے، اور بہت ہی اچھا لگا، اور انشاءاللہ ہم کوشش کریں گے کہ اس طرح کے پروگرامز آئندہ بھی منعقد ہوتے رہیں۔ سرچ پیس فاؤنڈیشن کے چودھری افضل نے کہا کہ وحید مراد کا مجسمہ میڈم تساؤ میں نصب کرنے کے لیے سرچ پیس فاؤنڈیشن نے 2 ماہ پہلے کوششیں شروع کی تھیں، اور آج ان کوششوں کا نتیجہ ہے کہ ہائی کمیشن لندن بھی ان کی یاد میں ایک پروگرام منعقد کر رہا ہے۔ وہ ہمارے قومی ہیرو تھے اور فلم انڈسٹری میں ان کی خدمات کو ہمیشہ یاد رکھا جائے گا۔ وحید مراد کا مجسمہ مادام ٹساؤ میوزیم میں لگانے کا انیشیٹو بیسیکلی سرچ پیس فاؤنڈیشن کی جانب سے ہم نے 2 ماہ پہلے لیا تھا، اور آج ہمیں خوشی ہو رہی ہے کہ پاکستان ایمبیسی نے بھی اس کو انڈوس کیا، اور تمام مکتبہ فکر سے تعلق رکھنے والے تمام لوگوں نے اس کو انڈوس بھی کیا، اس کو لو بھی کیا اور اپریشیٹ بھی کیا، اور انشاءاللہ اس کا کاز کو ہم پایا تکمیل تک پہنچائیں۔ وزیر اعظم پاکستان کے مشیر برائے ٹریڈ اینڈ انویسٹمنٹ صاحبزادہ عامر جہانگیر نے کہا، وحید مراد ہمارے قومی ہیرو ہیں اور ہیروز کبھی بھی نہیں مرتے۔ مراد کا یہ جو پاکستان ہائی کمیشن کے اندر پروگرام ہوا ہے، اٹ واز اے بریلینٹ آئیڈیا، بیکاز یہ ہمارے لیجنڈز ہیں، یہ ہماری ہیروز ہیں، اور لیجنڈز اور ہیرو کبھی مرتے نہیں ہیں۔ ان کو تو ہمیں ہمارے رول ماڈلز ہیں، یہ ہیں جنہیں جمشید گئے، ان سب کو ہم نے یاد رکھنا ہے۔ اور وحید مراد کا تو گوئنگ بیک 50 ایئرز مجھے زمانہ یاد ہے جب ہم اپنے بہن بھائیوں کے ساتھ، دوستوں کے ساتھ سنیما جاتے تھے۔ اوپنلی ہم سنیما میں بیٹھ کے پکچریں دیکھتے تھے، نہ کوئی ٹیرر، نہ کسی کا ڈر، نہ کسی کا خوف، آرام سے ہم گھر رات کو 11 بجے بھی آ رہے ہیں، کوئی روکنے والا نہیں ہے۔ ایک بہت خوبصورت پاکستان تھا، اللہ کرے وہ بھی پاکستان واپس آئے۔
मेयर ल्योशियम तौसीफ अनवर ने कहा, आज की तकरीब का मकसद हमारे सकाफती कल्चर को लोगों के सामने लाना था। हमारे सकाफती कल्चर को प्रमोट करने के लिए आज का इवेंट बहुत ही जबरदस्त रहा। जो हमारी ये कल्चरल प्रमोशन मैं कह लें इसका है कि बादाम तसाव की जो डिमांड है इन लोगों की वो तो अच्छी है, क्योंकि जो बादाम तसाव का कंसेप्ट ये है कि डिफरेंट कल्चर, डिफरेंट कम्युनिटीज़ और दुनिया के डिफरेंट इलाकों से जो लोग हैं उनके जो लीजेंड हैं उनको प्रमोट किया जाए। उस हवाले से मेरे ख्याल वहीद मुराद से कोई बेस्ट बंदा नहीं है जिसका हमारी पाकिस्तानी कम्युनिटी और फिल्म को जिसने इतना टाइम दिया उसको उधर रखा जाए, और दैट वुड बी रियली ग्रेट अचीवमेंट इफ वी विल। आज हम पाकिस्तान हाई कमीशन में वहीद मुराद जो एक्टर है उनकी लाइफ को सेलिब्रेट कर रहे हैं। यहाँ पे बहुत सारे पाकिस्तानी आए हैं, सोशलाइजेशन हो रही है। कोविड के बाद, लॉकडाउन खुलने के बाद बहुत अच्छा लग रहा है, अपना कल्चर, सकाफत प्रमोट हो रही है। दीगर मेहमानों में वज़ीर-ए-आज़म के मशीर बराए ट्रेड एंड इन्वेस्टमेंट साहबजादा आमिर जहांगीर, मेयर ल्योशियम तौसीफ अनवर, रीडिंग कम्युनिटी सेंटर के मियां सलीम, काउंसलर ज़ियाउर रहमान, सर्च पीस फाउंडेशन की चेयरमैन इस्तदास, चौधरी अफजल और दीगर शामिल थे। सलीम साबरी, 92 न्यूज़, लंदन। बुलेटिन में अब वक्त हुआ एक ब्रेक का। आप रहिए 92 न्यूज़ यूके के साथ। मुत्तहिदा अरब अमारात में मुकीम पाकिस्तानियों के लिए मादर वतन में आसान सरमायाकारी के लिए दुबई में 2 रोज़ा पाकिस्तान इंटरनेशनल प्रॉपर्टी एग्जीबिशन का इनेकाद 28 जनवरी से होगा, जिसमें पाकिस्तान भर से नामवर बिल्डर्स और डेवलपर्स मुनफरद और सस्ते पैकेजेस के साथ शिरकत करेंगे। इस सिलसिले में प्रॉपर्टी शो के मुंतज़मीन की जानिब से प्रेस कॉन्फ्रेंस का इनेकाद किया गया है। मुदस्सिर खुशनूद की रिपोर्ट देखिए। पाकिस्तान में मईशत पटरी पर आने लगी। ओवरसीज पाकिस्तानियों के लिए पाकिस्तान में बगैर किसी खौफ के प्रॉपर्टीज खरीदने के लिए राहें खुलना शुरू हो गईं। 28 जनवरी को 2 रोजा पाइपेक्स के नाम से नुमाइश का इनेकाद किया जा रहा है, जिसमें पाकिस्तान भर से नामवर बिल्डर्स और डेवलपर्स मुख्तलिफ शहरों में जारी स्कीमों के सस्ते और मुनफरिद पैकेजेस लेकर शरीक हो रहे हैं। और यूएई में बसने वाले पाकिस्तानियों को जहां आसान सरमायाकारी का मौका मिलेगा, वहां उनको मजीद आगाही भी मिलेगी। इस मौके पर पाकिस्तान इंटरनेशनल प्रॉपर्टी एक्सपो के चीफ ऑर्गेनाइजर इमरान खटक और जन्नत आफरीदी का मीडिया से गुफ्तगू करते हुए कहना था कि दुबई में 2 रोजा 28 और 29 जनवरी को जारी रहने वाली प्रॉपर्टीज एक्सपो में यूएई में मुकीम पाकिस्तानी को चाहिए कि वो भरपूर शिरकत करें। इस एक्सपो में पाकिस्तान में सरमायाकारी के लिए सस्ती और मुनफरद स्कीमें मौजूद हैं, जिससे फायदा उठाया जा सकता है। प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए इमरान खटक का कहना था कि पाकिस्तान में प्रॉपर्टी के हवाले से जितने खदशात हैं वो अब खत्म हो चुके हैं और ये वक्त पाकिस्तान में सरमायाकारी के लिए साजगार है। मेरे सारे ओवरसीज पाकिस्तानियों से रिक्वेस्ट है कि 28 और 29 को आए, अपने पसंद का प्रॉपर्टी यहाँ पे बाय करें। पाइपेक्स पाकिस्तान इंटरनेशनल प्रॉपर्टी एग्जीबिशन विच इज़ हैपनिंग ऑन 28-29 जनवरी मीडिया रोटाना होटल में ये एग्जीबिशन, और अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान से सारे टॉप डेवलपर्स आ रहे हैं और वो एग्जिबिट करेंगे यहाँ 2 दिन। उनके स्टॉल लगे होंगे, तो हम यहाँ पे जितने भी हमारे यूएई के अंदर पाकिस्तानी कम्युनिटी है उनको हम दावत देते हैं कि वो इस एग्जीबिशन में आएँ, शिरकत करें और अपनी पसंद की प्रॉपर्टी चूज करें। 28 से 19 जनवरी तक जारी रहने वाली पाकिस्तान इंटरनेशनल प्रॉपर्टी एक्सपो के हवाले से की जाने वाली प्रेस कॉन्फ्रेंस में मेंबर ऑफ शारजा रॉयल फैमिली हिज हाइनेस शेख माजिद अल कासमी, हेड ऑफ दुबई इकोनॉमिक डिपार्टमेंट दुबई हिज एक्सीलेंसी वलीद अब्दुल्ला मलिक, अमाराती बिजनेसमैन याकूब अल अली, हिज एक्सीलेंसी मासिम अल फारी, लीगल एडवाइजर टू मोहम्मद अल शेखी, हिज एक्सीलेंसी सैयद बिन अली, हिज एक्सीलेंसी मकतूब अल की और पाकिस्तान ओवरसीज कम्युनिटी ग्लोबल के चेयरमैन मियां तारिक जावेद ने खुसूसी तौर पर शिरकत की। कैमरा टीम के साथ सैयद मुदस्सिर खुशनूद, दुबई मुत्तहिदा अरब अमारात। मैंने नवाज शरीफ या बेनज़ीर समेत किसी को वज़ीर आज़म नहीं बनाया, गवर्नर पंजाब चौधरी सरवर की वजाहत। कहा, नवाज शरीफ और शहबाज शरीफ से जलावतनी में राबिता था। हर कारकुन की तरह सियासी जिद्दोजहद की इसी बुनियाद पर पेशगोई करते रहे। मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो जब एग्ज़ाइल में थी, उस वक़्त मुल्क में मार्शल्ला था। मुझे इस बात पे बड़ा फ़ख्र है कि मैंने डिक्टेटरशिप के ख़िलाफ़ आवाज़ उठाई और उसमें पीपल्स पार्टी के कारकुनों ने, पीपल्स पार्टी की लीडरशिप ने जमहूरियत के लिए बड़ी कुर्बानियाँ दी। नवाज शरीफ साहब और शहबाज शरीफ साहब जब एग्ज़ाइल में थे तो उनसे मेरा बहुत अच्छा राब्ता था। तो वहाँ की जो हमारी लेबर पार्टी की उस वक्त हुकूमत थी, तो मैंने उनसे कहा था कि इनमें से शहबाज शरीफ फ्यूचर चीफ मिनिस्टर है और नवाज शरीफ प्राइम मिनिस्टर बनेगा। तो ये मेरी एक सियासी सोच है, सियासी बसीरत है और मैं आपको ये बात कहना चाहता हूँ, यही बात मैंने कही थी।
سندھ کے بلدیاتی قانون میں بہتری لانے کے لیے پیپلز پارٹی اور پی ایس پی کی مذاکراتی کمیٹی قائم. وزیر بلدیات ناصر شاہ کا مصطفیٰ کمال کی جدوجہد کو سلام. کہتے ہیں بلدیاتی ایکشن میں تاخیر نہیں چاہتے. مصطفیٰ کمال نے مؤثر بااختیار بلدیاتی نظام کے لیے 30 جنوری کو احتجاج مؤخر نہ کرنے کا اعلان کر دیا. کراچی سے وکاس باقر کی یہ رپورٹ. کبھی تنقید کبھی تعریف، ایک دوسرے کے خلاف الزامات کی پٹاری کھولنے والے بلدیاتی قانون پر مشاورت کے لیے مل بیٹھے. پیپلز پارٹی کے وفد نے پی ایس پی قیادت کے ساتھ بلدیاتی قانون پر مذاکرات کیے. 30 جنوری کا احتجاج ملتوی کرنے کی درخواست کی. تجاویز شامل کرنے کا اندیا دے دیا. اسی وجہ سے ہمارے جماعت اسلامی کے ساتھ بھی بات ہوئی، پی ایس پی کے پاس بھی آئے ہیں، دیگر سے بھی رابطے میں ہیں کہ جو خدشات ہیں اس کو دور کیے جائیں اور بہتری کی طرف جایا جائے. ماضی میں ایک دوسرے کے خلاف سنگین الزامات عائد کرتے رہنماؤں نے اب کی بار ایک دوسرے کا شکریہ بھی ادا کیا اور تعریفیں بھی کی، سلام تحسین بھی پیش کیے. میں اس بات پر بھی سلام پیش کرتا ہوں کہ انہوں نے کبھی بھی صوبے کو تقسیم کرنے کی بات نہیں کی، ہمیشہ بھائی چارے کی بات کی ہے. لسانیت کے جو ایک جذبات کہہ لیں یا وہ جو ایک نفرت کا بیج بونے کی کوشش کی جاتی ہے اس میں ہمیشہ انہوں نے رکاوٹ ڈالی ہے. تو اس لیے ہمیں ان کے لیے انتہائی عزت و احترام ہے. ان حضرات کا شکریہ کہ یہ آئے ہیں، پہل کی ہے انہوں نے اور انہوں نے ہماری بات سنی ہے. مصطفیٰ کمال نے کہا 2001 کا بلدیاتی قانون بحال ہونا چاہیے. لسانیت کے نام پر سیاست کو چمکانے کا موقع دیا جا رہا ہے. اچھے کام کریں گے تو پیپلز پارٹی کو فائدہ ہوگا. بعد ہماری گزارشات سنی اور ہم نے 2001 کے قانون کو سامنے رکھا ہے کہ 2001 کے والی شکل والی لوکل گورنمنٹ جو تھی وہ امپاورڈ لوکل گورنمنٹ تھی، اس کو بحال ہونا چاہیے. اور اگر پیپلز پارٹی یہ اپنا دل بڑا کرے گی اور یہ بات مانے گی تو اس میں پیپلز پارٹی کا فائدہ ہے، ان کی بڑائی ہے. بلدیاتی قانون پر دیگر جماعتوں کے ساتھ بھی مذاکرات کا اندیا دیتے ہوئے وزیر بلدیات سندھ نے کہا کہ بلاول بھٹو کے ویژن کے مطابق کراچی میں کام کر رہے ہیں، لسانیت پر یقین نہیں رکھتے. ہم بلدیاتی قانون میں بہتری لانے کے لیے تیار ہیں. کیمرہ مین علی عمران کے ساتھ وقاص باقر، 92 نیوز، کراچی.